जोहार, मैं सूरज राव और रौरे मन देखासी जोहार डुआस। आज हम उपस्थित हैं क्रांति ब्लॉक कर कैलाशपुर चा बागान में, जहाँ की हमन के देखे के मिलक जे यहाँ आज छठ पूजा करल जात है। तो छठ पूजा कल से ही है, तो आज कर अंतिम दिन है के तो यहाँ जे छठ पूजा मन करत है, यहाँ कर जे व्यक्ति मन छठ पूजा मन करत है वो मन से दो एक ठो बात जाने कर कोशिश करब। तो रौरे मन बनल रहा जोहार दिवस के साथ। हम फुल मिश्रा, कैलाशपुर निवासी, डिस्ट्रिक्ट जलपाईगुड़ी। इस छठ पूजा के विषय में बहुत बड़ा ही महत्व है इसका। हम लोग यहाँ पर में छठ पूजा मनाते हैं, बहुत दिनों से मनाते चले आ रहे हैं। इस पूजा का बहुत बड़ा विशेषता है। भगवान शंकर और पार्वती ही सबसे पहले इस पूजा का प्रावधान रखे थे और उन्होंने ये पूजा किए। पूजा करने के बाद जो व्यक्ति, जब माँ भगवान सूर्य का रथ चला और माँ छठी उनका साथ था, उस समय में जो भी व्यक्ति जो अंधा मिला उसका आँख मिल गया, लंगड़ा का पैर मिला, जो पुत्र निर्धन गरीब, सबको भगवान का कृपा से सब कुछ प्राप्त हुआ। इसी वजह से हम लोग इस पर्व को मनाते चले आ रहे हैं। देश विदेश में ही हमारा लड़का बच्चा है, फिर भी इस पूजा में घर में उपस्थिति दे करके बहुत श्रद्धापूर्वक इस पूजा को करते हैं। करने के पश्चात धरिए जो कि इसमें फल मूल केला धूप धूना दीप यही सब है। जो मेन परिवर्ती होता है, जो पर्व का मेन मुख्य आदमी, वो 36 घंटा को उपवास रख करके, जबकि 24 घंटा बिना जल पानी का उपवास करके ही इस पूजा को दिया जाता है। इस नियम का जो पालन किया जाता है, यही है हम लोग का छठ पर्व का बहुत बड़ा विशेषता। जब नारद जी समस्त पृथ्वी पर घूर करके ही इस चीज़ का प्रचार किए, जो नहीं छठ पूजा ऐसा एक व्रत है, भगवान सूर्य जीता जाता भगवान जो दिखाई पड़ रहे हैं, उस भगवान को हम लोग पूजा करेंगे, तभी हम लोग का कलयुग में शांति मिल सकता है। जो कलयुग का प्रभाव से वंचित रह सकते हैं हम लोग, यही हम लोग का छठ पूजा का प्रावधान है। ये पूजा कितने दिनों का होता है और इसका मान्यता के बारे में थोड़ा बताइए। ये पूजा आपका 4 दिन का होता है। प्रथम दिन तो धरिए आदमी नहा धोआ करके फ्रेश हो करके अलवा भोजन करते हैं। उसके बाद दूसरी दिन फिर घर में पूजा होता है, जो कि आपका उपवास दिन भर उपवास रह के घर में पायस बना करके घर में ही पहले उनको न्योता दिया जाता है और पूजा किया जाता है। उसके बाद दूसरी दिन घाट पर शाम में वो भी आपका उपवास रह के ही शाम में, और तीसरे दिन सुबह ही ये पूजा समापन हुआ। आज सुबह संपन्न हुआ पूजा ठो। यही 4 दिन का पर्व है ठो। और आपका 15 दिन आगे से ही जो मेन घर का सदस्य है सब निरामिषी भोजन में उतर जाते हैं। उस 15 दिन आगे से ही सब कुछ छोड़ देते हैं, लहसुन प्याज यही जितिया इत्यादि छोड़ करके ही इस पर्व को बहुत धार्मिक रूप से मनाते हैं। इसका मान्यता है जो कि आपका बहुत बड़ा मान्यता है इसका। मनुष्य जो है जो अनन्य दुख तकलीफ से गुजरते हुए चले जाते हैं, और ये पूर्व पूजा का अंदरूनी शक्ति ऐसा है जो मनुष्य का हर दुख हर व्यवधान को निवारण है इसमें। ये पर्व भगवान शंकर करते हुए अनन्य देवी देवताओं ने इन पर्व को बहुत बड़ा विशेषता दिया है। और हम लोग का जो है घरेलू या सांसारिक जो है, सांसारिक अनेक व्यक्ति को हमने देखा जिन्होंने इस पर्व के प्रति श्रद्धा दिखाया, उनको भगवान बहुत कुछ प्राप्त हुआ इससे, और प्राप्ति का कामना रख करके ही ये पर्व किया जाता है। छठ पूजा का मान्यता है कि हमनी कर जे भी मनोकामना रहेला, मनोकामना हमनी कर माता पूरा करेला। पूरा करे कर बाद में भी वही इसीलिए हमनी छठ पूजा करी ले काल के सारा दुनिया छठ पूजा करे ना, सारा दुनिया एहले करें कि उकर घर में कोई असुविधा हो, कोई बाल बच्चा नहीं होत थे, केकरो घर में सुख शांति नहीं थे, ओहले छठ पूजा करल से कि सुख शांति आवेला। बाल बच्चा भी जेकर नखे 10 साल 15 साल से बाल बच्चा नहीं होत थे, बहुत डॉक्टर देखाए ना, बहुत कुछ करे ना, एकर बारे में कोनो सक्सेस नहीं होए ना। सक्सेस नहीं होए कर वजह से छठ पूजा करे ना। एहे छठ पूजा करला से माता ओके भरपूर आशीर्वाद देवेला। भरपूर आशीर्वाद दे के ओकर गोद भी पूरा करेला। पूरा करे कर बाद में वही दिन से आदमी मन बुझक पारेन कि हाँ, हिंदू धर्म में बुझक पारेन कि छठ पूजा पहले करल जाएला कि हमनी कर माता हमनी के कभी निराश नहीं करेला। निराश नहीं करे कर यह है कि सारा जिंदगी हमनी के छठ पूजा करे के पड़ेगा। छठ पूजा का 2 दिन के लिए होई? नहीं, हमनी कर छठ पूजा होवेल मोटा 5 दिन से हमनी कर स्टार्ट रहेला। 3 दिन घर में नियम होवेला। एक दिन होवेल साग भात, एक दिन होवेल लाऊ भात, एक दिन होवेल खीर रोटी कर घरे में नियम करीला। घर में नियम करे कर बाद में, 3 दिन नियम करे कर बाद में सांझ घरी हमनी घाट में आवेला। घाट में आए के हमनी गंगा माँ के गंगे में नहाए उहाए के पूजा पाठ करीला। ओकर बाद में फिर डाला वाला उठा के चल गई घरे। घरे जाए कर बाद में फिर सुबह आवेला, सुबह भी पूजा करीला। आज जैसे आज सुबह होलक पूजा, आज हमनी कर अंतिम दिन है। अंतिम दिन हमनी कर पूजा पाठ करके हमने अपना पूजा के संपन्न करीला और बहुत खुशी हुईला कि छठ माई कर पूजा करत ही हमनी बहुत मन में इतना संतोष आवेल कि कोनो पूजा में हमनी के उतना संतोष नहीं आवेल जितना हमनी कर। माने तुमनी कर भीतर ई पर्व माने बड़का पर्व करना। बहुत बड़े पर्व के, बहुत बड़े पर्व के। ई पर्व देख के आदमी मन एखन मुसलमान जे आए से मन करत है, मड़वारी करत है। हिंदू धर्म में तो सभी कोई करत है। हर जात कर, हर जात। हर जात के पूजा करे ना। पूजा करे कर वजह ये है कि माता कर आशीर्वाद हमनी के मिले। छठ पूजा कर होला का कहे चाहे? करो। आदमी मन के यह कहे के चाहन कि कहन कि माता कर शरणों में सब कोई आओ, माता के प्रणाम करो, पूजा पाठ करो कि आदमी मन कर उन्नति हुई, संसार में सबके सुख शांति मिले। मोर नाम सुरेश बासपुर, मैं कलशपुर से हूँ। कलशपुर के जन्मल बढ़ल है। फिलहाल तो रहन एखन उतलाड़ी चाय के बगान में। मोर बड़ा भैया महेंद्र बासपुर और सुरेंद्र बासपुर कलशपुर में रहें। हम तीन भाई मिल के एक जगह।